तो स्क्रीन देखाउछि ना नहीं? हेलो यस सर। यस सर। हाँ स्टार्ट करिया। तो हमें प्रीवियस क्लास रे कोन पढ़ी दिले हमें ए जो 8.2 रो एक्सरसाइज करथले कोडा कहलो एक्सरसाइज सेकंड टा करथले 3 नंबर जे करथले ठीक ना नहीं? एटा सरथिला यस सर। तुम सब कर दैछ तो सेति की मियाऊ यस सर 8.1 है। तबे हम करिया कोठु कहलो 4 नंबर करिया 4 नंबर क्वेश्चन कोन दिछि एति होछि क्वेश्चन देखो जे क्वेश्चन टा पिलाने क्वेश्चन जब प्रैक्टिस न करी बिल्कुल मन पड़िबनी कौन बेसिकली ड्र कौनटा हे से न जानी पार ताले सरीगला खेल सब अन सेमती उपरକୁ परीक्षा रे देखो एबीसीडी गोटे ट्रापिजियम कौन देछि एबीसीडी गोटे ट्रापिजियम हम कहि समझि ना नहीं अच्छा जहाँ जहाँ गिवन देछि ताको लिखिबा आगे जोठी ए तीनटा लाइन होछि पैरेलल कोडा ए बी सहित सी डी पैरेलल और बी डी होछि गोटे डायगोनल कहि हमको समझि ना ए दुटा पैरेलल बी डी होछि गोटे डायगोनल हला एटा गोटे डायगोनल ई होछि द मिड पॉइंट ऑफ एडी एडी द मिड पॉइंट होछि ई पॉइंट टा ठीक अछि ए लाइन इज ड्रॉन थ्रू ई थ्रू गोटे लाइन ड्रॉ हिच ई थ्रू गोटे लाइन ड्रॉ हिच ई पॉइंट थ्रू रे ओके पैरेलल टू एबी એટલે এই লাইন সহিত এটা প্যারালাল ହେଇକି ড্র ହେଇଛି ହେଲା that intersecting BC at F से F को BC पर इंटरसेक्ट करूची which is so that F is the midpoint of BC F टा BC ର मिड पॉइंट होबले हम शो करिया एटा केमते शो करिया एटा ऑलरेडी ओटे कोन से जो वन टाइप ऑफ को कहले पिले अरे पिला माने यस एटा सर। केमते करिया हमें जानि छन थ्योरम अनुसार कोन जानि छन थ्योरम अनुसार जानि छन जदि एबीडी गोटे ट्रायंगल हबो आरे पिले जदि एबीडी गोटे ट्रायंगल हबो तले एटा जदि मिड पॉइंट होवे एवं ए लाइन टा साथे पैरेलल हुए तले को थ्योरम अनुसार एटा गोटे मिड पॉइंट हबो ए ट्रायंगल रो हबला नहीं यस सर हबो थ्योरम से थ्योरम नाटा कोन 8.8 8.8 अनुसार आम जब ए बी डी ट्रायंगल को नोटिस करवा आम गिवन देटा मिड पॉइंट आउ गिवन दे कौन ना ये जो लाइन टा आसे पैरेलल देछि निश्चित भाव में यही लाइन टा जेहेतु आसे पैरेलल अच्छी तो से 8.8 अनुसार सेटा ये जो लाइन देख जीवो एटा भी तार कौन हम एटा तो मिड पॉइंट हम एटा कौन 8.8 ना 9 अनुसार भी एटा पागल 9 अनुसार बुझिना नहीं पैरेलल हबो 8.9 सर 8.9 सर हां मिड पॉइंट हाँ मिड पॉइंट हम तो 8.9 अनुसार एटा मिड पॉइंट हम जानी गले तो बर्तन ए ट्रायंगल काम सरी गला पर बर्तन कोन करबा बर्तन ए ट्रायंगल को नोटिस करिया बुझिना नहीं अरे BCD को नोटिस करिवा ऑलरेडी हमें जानि छथि ए लाइन सहित एटा पैरेलल अछि हमको गिवन देइ छथि कोन ये जो पॉइंट देखि ई थ्रू जो लाइन टा जो ए बी सहित पैरेलल अछि बुझियो कि 8 देइ छी तल जेहेतु ए लाइन टा आसे पैरेलल हमको एटा गिवन देइ छी एवं एटा आसे पैरेलल तो ऑब्वियसली एटा भी आसे पैरेलल हो ना नहीं तनो एटा आसे पैरेलल हला हम ऑलरेडी प्रीवियस केस जानले ए जो पॉइंट टा ए बीडी रो मिड पॉइंट अछि तो ये लाइन टा ऑलरेडी आसे पैरेलल अछि तो सेम 8.9 अनुसार ये जो लाइन टा जब ए पॉइंट टा मध्ये बीसी रो मिड पॉइंट हबो तो प्रूफ हे गेला तो बुझिना बे मु तुमको Yes, sir. कहि दिली तुमको प्रूफ करे अछि बुझुछि ना नहीं अरे यस सर तो गिवन देछि लिखो प्रथमे गिवन कौन देछि ए बी पैरेलल टू सी डी आउ कौन देछि ई मिड पॉइंट ऑफ एडी
मिड पॉइंट ऑफ एडी बुझुछ कि नहीं आ कौन दीजिए आ दीजिए ई एफ पैरेलल टू ए बी ये सर नो हमको प्रूव कौन करे अच्छी टू प्रूव प्रूव कौन करे अच्छी एफ इज द मिड पॉइंट ऑफ बी सी है ना नहीं अरे पिले Yes, sir. that is we can say bf is equal to cf ठीक करे अछि তাহলে प्रूफ आरंभ करिया ठीक ना नहीं তাহলে এটি আমি জানিଛନ୍ତି মিড পয়েंट থিওরम रो जो 8.9 अनुसार तम 8.9 न लिखिकी सीधा से थ्योरम टाକୁ लिखिदेवा बुझी कि नहीं आरे पिले Yes, sir. ये थ्योरम टा कौन ये ट्रायंगल टाକୁ ड्रॉ कर दिया प्रथमे को ट्रायंगल टाକୁ लिखिबो इन ट्रायंगल बीडीई बीडीई ट्रायंगल रे से बीडीई ट्रायंगल टाକୁ ड्रॉ कर दवा सिस्टमैटिकली कले टिके भल एक्चुअली बुझी कि नहीं दैट इज एडी दिस इज ई इट आउट समथिंग पॉइंट अछि दिस इज बी हला नहीं इन बीडी ट्रायंगल हम गिवन कौन अछि गिवन कौन अछि गिवन हो जी ए इज इक्वल टू डी हला नहीं Yes, sir. बिकॉज़ देजी ना ई मिड पॉइंट आउ कौन देजी ना जो ई एफ पैरेलल टू ए बी देजी ए पॉइंट आउट दे दियो एटा होची पी दे दियो पी पी पैरेलल टू ए बी देजी हला तो हम सीधा मिड पॉइंट थ्योरम पकेबा सेटा की थ्योरम कन्वर्स मिड पॉइंट थ्योरम समझ कि नहीं लिखिबा से तो हम जानि छथि कोन बाय कन्वर्स मिड पॉइंट थ्योरम सीधा से थ्योरम लिख थ्योरम 8.9 कौन कहूँ एटा by converse midpoint theorem a line drawn through the midpoint of one side of a triangle parallel to another side bisect the third side बुझुछि नहीं हेलो सीधा एटा को लिखो Yes, sir. आ कुछ कथार्थ नहीं लिखियो लिखियो बाय converse midpoint theorem थ्योरम टा लिखि दाओ बुझी ना नहीं एटा any problem the line through the midpoint of one side of a triangle parallel to another side तार जो लाइन टा से मिड पॉइंट देखि जीवो से लाइन टा जदी आउट साइड को पैरेलल हबो ताल से लाइन टा अदर साइड को बाइसेक्ट करियो या जानले कि नहीं तो एटी हम कोन कहि परिबा एटी जो पी टा अछि ताने कोन हि जीवो डीपी इज इक्वल टू बीपी हबो कि नहीं अरे Yes, sir. इट इंप्लाइज डीपी इज इक्वल टू बीपी पाइले हमें अब पाइले नहीं Yes, sir. पहले. बर्तन एटी बीडी ट्रायंगल को नोटिस करथिले कंसीडर करथिले तापर बर्तन को ट्रायंगल को कंसीडर करिया अगेन को ट्रायंगल देखिया इन ट्रायंगल दैट इज ए बी सी Yes, sir. बीडीसी ए ट्रायंगल रे ए ट्रायंगल ले हम जानि छिनि कोन एटा लिखि दे इक्वेशन 1 समझ कि नहीं हला हम जानि छिनि डीपी इज इक्वल टू बीपी
इन इक्वेशन 1 रे एटा पाइले है कि नहीं आउ कौन देछि ना से जो एफ पी एफ पैरेलल टू कौन हम का सहित हम এই जो लाइन टा का सहित पैरेलल हम आ सहित पैरेलल हम कि नहीं पैरेलल ए बी सेटा सी सहित बी सी सहित सीडी सहित ना बीसी सहित भी देखिलो टे एटा कौन बी डी सी डी अरे बी देखाला এইটা आ सहित पैरेलल हम हला बिकॉज़ এইটা आ सहित पैरेलल এইটা आ सहित पैरेलल तो ऑब्वियसली तीनटा पैरेलल हेबे এটা इनिशियली एटा मेंशन कर दे बेटर हबो प्रूव करिया पूर्व हला कि नहीं देखि तो गिवन कौन देछि AB parallel to CD and EF parallel to AB. So it implies AB parallel to CD parallel to EF. Any problem? एतिक मेंशन कला हम पे भलो हला ना सर तो एतिक हम दे दिले एटा हमको इक्वेशन 1 ने पहले एटा हमको गिवन अछि ओके तो एबे हम सीधा कौन पकेया बाय कन्वर्ज मिड पॉइंट थ्योरम समझ कि नहीं पिले by converse midpoint theorem the line drawn through the midpoint of a side it have a third side have then to kon it implies कौन पिले करे BF is equal to CF सर CF इज इक्वल टू BF से ना बुझ पारलनी ना सर बुझियन एंड प्रूव्ड है गेला Yes, sir. मैंने प्रॉब्लम अछि अरे No, sir. तो एखाद्र मो सहित तुम लेखि करछ ना लेखु ना ଲେଖୁଛୁ Yes, sir. Look. सिस्टमैटिकली लिख बुझ कि नहीं यस सर एतिक जे लेखा सरछि तो यस सर एखाद्र सुन परी वर्तमान थर लिखि देल पुणी घरे टिके प्रैक्टिस कर दो न देखि बस हे गेला तो सरला तापर पुणी परीक्षा तो आउथर प्रैक्टिस करियो समझ ना नहीं यस सर Yes. नेक्स्ट क्वेश्चन कर दिया सलन ना देखेबी आउ ସରିଲାଣି এইটা যাহা ମୁଁ ଲେଖିଛି ଏଇଟା তুমি ଲେଖିବ କପିରେ ହେଲା ମତେ ମୁଁ ସିନା କପି ପେଷ୍ଟ କରି ଦଉଛି ବଟ୍ ୟୁ ହାଭ୍ ଟୁ ରାଇଟ୍ ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ ଛୁଆ ଇନ୍ ଏ ପାରାଲେଲୋଗ୍ରାମ ABCD ଏଟା ଦେଇଛି ଆମେ କଣ କଣ ଦେଇଛି କହିଲ ABCD ରେ E and F are the midpoints of sides AB and CD respectively ତା ମାନେ କୋଉଠି ଦେଇଛି ଆମକୁ ଦେଇଛି ABCD ପାରାଲେଲୋଗ୍ରାମ ରେ E ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଏଠି F ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଅଛି ହେଲା E ହଉଛି AB ର ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ F होची CD ର मिड पॉइंट हमको देला सो दैट द लाइन सेगमेंट AF तले AF माने एटा जो लाइन सेगमेंट को हम जॉइन करियो एटा EC को ए लाइन को सो दैट द लाइन सेगमेंट AF एंड EC ट्राइसेक्ट द ट्रायगोनल BD अच्छा ट्राइसेक्ट माने बुझ परछ कि नहीं अरे पहिले ट्राइसेक्ट माने यदि बाइसेक्ट माने समान दि भाग करियो कोन बाइसेक्ट माने divided two बुझी नहीं divided into equal parts आर प्ले bisect माने divided into equal part trisect माने divide in थ्री इक्वल पार्ट three equal parts बुझी नहीं ता माने एटा दिक लेन जेते एटा दिक लेन सेते एटा दिक लेन सेते सेटा हम कहि कहि देखो ले कोन करी हव ना हव नि को मते अरे
ହବ ନା ହବନି? Yes, sir. Yes, sir. କେମିତି କରିବା? ସିମ୍ପଲ ଦେଖ, ଯୋଉ ଯୋଉ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ କୁ ହବ ସେ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଟାକୁ ଆମେ ଦେଖିବା କଣ କଣ କହୁଛି ମୁଁ। ସେମ୍ ଥିଓରମ୍ 8.9 ଅନୁସାରେ ହବ। ପ୍ରଥମେ ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଟାକୁ କନସିଡର କର, ବୁଝି କି ନାହିଁ? Yes, sir. ଦେଖ ମୁଁ ଏ କ୍ୱେଶ୍ଚନ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ କରୁଛି, ମନେ ରଖିଥାଅ। ବଟ୍ ଫିର୍ ବି ମୁଁ ଥିଓରମ୍ ଅନୁସାରେ କଣ ଭାବିଲି, ମୁଁ ଯଦି ପ୍ରଥମେ ଏଇ ଦିଟା ସାଇଡକୁ ଇକ୍ୱାଲ କରିଦେବି ଏବଂ ତାପରେ ଏଇ ଦିଟା ସାଇଡକୁ ଇକ୍ୱାଲ କରିଦେବି ତ ଓବିୟସଲି ତିନିଟା ଇକ୍ୱାଲ ହେଇଗଲାନି କି? ତ Yes, ସେଇଆ sir. ଭାବିକି ମୁଁ ଗୋଟେ ଷ୍ଟେପ୍ ନେଲି। କଣ କଲି ନା ଅଲରେଡି ମୁଁ ସବୁ ଡାଟା ଦେଇଛି, ତେଣୁ ପ୍ରଥମେ କଣ କଲି, ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲକୁ ଦେଖିବି, ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲକୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ତାପରେ ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲକୁ କନସିଡର କରିବି। ବୁଝିଲେ ନାହିଁ ଛୁଆ? ଆରେ Yes, ପିଲେ, sir. Yes, sir. ସବୁଛି। ତ ଏଇ ଦିଟା ଟ୍ରାଙ୍ଗେଲକୁ କନସିଡର କର, ଦେଖ ହେଇଯିବ ବୋଲି ଭାବୁଛି ମୁଁ, ହବନି? ଆରେ ପ୍ରଥମେ ୟେଲୋ ଟ୍ରାଙ୍ଗେଲକୁ ଦେଖିବା, ଆମକୁ ଦେଇଛି ଏଫ୍ ଟା ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଦେଇଛି ନା ନାହିଁ? ଆରେ ପିଲେ, ଆଚ୍ଛା ଏ କଥା ଦେଇଛି କି ଏ ଏଫ୍ ଟା ଇସି ସହିତ ପାରାଲାଲ ବୋଲି ଆମକୁ ଗିଭେନ୍ ଅଛି। FEC ନା ଦେଇନି sir। ତାହେଲେ ଏଇଟା ଏଟା ପାରାଲାଲ ଆମକୁ ଦେଇନି, ଆମେ ସେଟା ପାରାଲାଲ ବୋଲି ପ୍ରୁଭ୍ କରିପାରିବା? ପାରାଲାଲ ଦେଇଥାନ୍ତା ତାହେଲେ ଇଜିଲି ହେଇଥାନ୍ତା। এটি এ বি parallel to CD, যদি এ বি parallel to CD ହୁଏ ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା ନା ଏଇଠୁ ଏଇ ଯୋଉ ଲାଇନଟା parallel ହବ ନା ନାହିଁ, ଏଇ ଲାଇନଟା ସହିତ parallel ହବ ନା ନାହିଁ? Yes, sir. ଆରେ Yes, sir. Parallel ହେବ। parallel ହବ। ଆଚ୍ଛା, ଆମକୁ ଗିଭେନ୍ ଅଛି କଣ କହିଲ, ଏ ବି ର ସାଇଡ, ଏ ବି ର ଲେନ୍ଥ ଯେତେ CD ର ଲେନ୍ଥ ସେତେ। ତେଣୁ ଯଦି ଦେଇଛି ଇଟା ହଉଛି ଏ ବି ର ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ, ତେଣୁ ଆର ଲେନ୍ଥ ଇକ୍ୱାଲ ହବ ନା ନାହିଁ, ନା ହବନି? ଆରେ ପିଲେ ଶୁଭୁଛି ନା ବେ ଛୁଆ? Yes, sir. Yes, sir. ଆମେ ଏଇଠୁ କହିପାରିବା ଯେହେତୁ ଏ ବି ପାରାଲାଲ ଟୁ ସିଡି, ତ ଓବିୟସଲି ଏଇଟା ତା ସହିତ ପାରାଲାଲ, ଏବଂ ଯେହେତୁ ଏଇଟା ପାରାଲାଲୋଗ୍ରାମ ଆମକୁ ଦେଇଛି ଗୋଟେ ଏଇଟା, ତେଣୁ ଏ ବି ର ଲେନ୍ଥ ଯେତେ ସିଡି ର ଲେନ୍ଥ ସେତେ, ତ ଏଫ୍ ହଉଛି ସିଡି ର ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ, ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଅଧାଟା ଆରି ସହିତ ଇକ୍ୱାଲ ହବ। ବୁଝୁଛି? ତାମାନେ ଗୋଟେ କ୍ୱାଡ୍ରିଲେଟରାଲରେ ଯଦି ଗୋଟେ ପେୟାର ଅଫ ସାଇଡ ଆମେ ଜାଣିଲେ କଣ ପାରାଲାଲ ଆଉ ତାଙ୍କ ଲେନ୍ଥ ଇକ୍ୱାଲ, ତାହେଲେ ଅଦର ପେୟାର ଅଫ ସାଇଡ କଣ ହେଇଯିବ? ଶୁଭୁନି କି? Equal. ତାମାନେ ଏଇ ଯୋଉ ସାଇଡଟା ବି ପାରାଲାଲ ହବ। ଗୋଟେ କ୍ୱାଡ୍ରିଲେଟରାଲରେ ମନେ ରଖିଥାଅ, ଯଦି ତାର ଗୋଟେ ପେୟାର ଅଫ ସାଇଡ ଲେନ୍ଥ ଇକ୍ୱାଲ ହେଇଗଲା ଆଉ ପାରାଲାଲ ହେଇଗଲା, ତାହେଲେ ଓବିୟସଲି ଏଇଟା କଣ ହବ, ପାରାଲାଲ ହବ ଏଇ ସାଇଡଟା। ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ? ନା Yes, ବୁଝିପାରିଲନି? sir. ତ ତେଣୁ ଆମେ ଏଇ ଯୋଉ ଫିଗରଟା ଏ ଇ ସି ଏଫ ଏଇଟା ଗୋଟେ ପାରାଲାଲୋଗ୍ରାମ କହିପାରିବା। ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ? ଆରେ Yes. Yes, sir. ନା ବୁଝିପାରିଲନି? ସେ ପ୍ରଜ୍ଞାନ ଶୁଭୁଛି ନା ଭାଇ? ହଁ ଯାଇ କଣ କର କାମ, ବେକାରିଆ ପିଲାଟା, ପାଠ ସାଠ ପଢିବନି, ଏଇଟା ଶୁଧୁ ଆସିବୁ 50କୁ ଆସିବୁ ଆନୁଆଲ ଏକ୍ଜାମରେ। ଆମେ ସେ ଲେଖିବା, ଯାହା ଯାହା ଗିଭେନ୍ ଦେଇଛି ତାକୁ ଲେଖ ଆଗେ। ଗିଭେନ୍ କଣ ଦେଇଛି? ଗିଭେନ୍ ଦେଇଛି ଏବିସିଡି ଗୋଟେ ପାରାଲାଲୋଗ୍ରାମ, E midpoint of AB। ହେଲା କି ନାହିଁ? ଆଉ ଇ ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଅଫ AB। AB, F is F also midpoint a of CD। midpoint of CD, ହେଲା କି ନାହିଁ? ଆଉ କିଛି ଦେଇନି ଆମକୁ, ସିମ୍ପଲ। ଟୁ ପ୍ରୁଫ୍ କଣ କରିବାର ଅଛି? ଟୁ ପ୍ରୁଫ୍ କଣ କରିବାର ଅଛି?
DP is equal to PQ is equal to BQ बुझे कि नहीं ये देछि ताले प्रूफ आरंभ करिया प्रूफ कौन करिया प्रथम लिखिबा since ABCD is a parallelogram हमें कही परिबा AB parallel to CD and AB ର length equal to CD ए कही परिया ना कही परिनी अरे Yes, sir. अच्छा एति कहिला परे तापरे कोन करिबा हमक देछि इज द मिड पॉइंट ऑफ AB गिवन देछि कोन इट लिख दे इट इंप्लाइज AE is equal to B इट लिख दिया कोन CF is equal to DF इट गिवन देछि हमक कोन गिवन देछि या AE is equal to B बुझु कि नहीं आओ DF is equal to CF এবং এটা লেখা এটা ইজ ইকুয়াল টু AB বাই 2 AB র অধা হবনি কি এটা এটা হইছে CD র অধা বুঝছি না নাই আরে পিলে Yes, sir. Yes, sir. লিখি দেবা সিন্স যেহেতু AB র লেন্থ ইকুয়াল টু CD র লেন্থ সହିତ ইকুয়াল তাহলে আমি কହି পারিবা ইট ইমপ্লাইজ AB র বাই 2 ইজ ইকুয়াল টু CD বাই 2 হবে না নাই না হবনি যদি দুইটা জিনিস ইকুয়াল আছে তাଙ୍କ অধা ବି হাফ ବି ତାଙ୍କର ଇକୁଆଲ ହବ ତେଣୁ AB ର ହାଫ କେତେ ଅଛି ଏଠି AB ର ହାଫ ଏଠି ଅଛି କେତେ ଅଛି এইটা AB ର ହାଫ এইটা ହଉଛି AB ବାଇ 2 ହଉଛି ଏଇ ନେଇ ଯିବା ଏପଟରେ Yes, sir. ଏପଟ ନେଇ ଯିବା କାହାକୁ ନା CF କୁ ନେଇ ଯିବା ବୁଝି କି ନାହିଁ ତେଣୁ ଆମେ କ'ଣ ଜାଣିଲେ ତ এইটা ଆଦି ସହିତ ଇକୁଆଲ ହେଇଗଲା ନା ବୁଝି ପାରିଲନି yes sir yes sir ବୁଝିଗଲା ଦେଖ ପୁଣି since AB parallel to CD ତାହେଲେ ଆମେ କହି ପାରିବା it implies AE is also parallel to CF any problem ଅଛି ଆରେ No, sir. যেহেতু এই যে AB টা parallel আছে CD সହିତ ତେଣୁ ଏଇ ଲାଇନ୍ ଟା ସହିତ parallel ହବ ନା ନାହିଁ ନା ହବନି ହବ ନିଶ୍ଚିନ୍ତ ବୁଝି କି ନାହିଁ ତାହେଲେ ଲେଖିବା ସେ କ'ଣ ଲେଖିବା ଏଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଲେଖିବା in quadrilateral ସେ quadrilateral ନାଁଟା କ'ଣ ପିଲେ କହିଲ ଯୋଉ ଚୁଆଁଟା ବାହାରୁଛି Sir, already figure ଟା ଦେଖାନ୍ତୁ AECF AECF. in quadrilateral AECF ହେଲା କି ନାହିଁ AE parallel to CD CF and AE ର length is equal to CF ବୁଝି କି ନାହିଁ ଯଦି ଗୋଟେ quadrilateral ରେ ମନେ ରଖିଥାଅ ତାର ଗୋଟେ pair of side equal ହୁଏ ଆଉ ତମ ସେଟା parallel ହୁଏ ତମ length one pair of side ତାହେଲେ that is said to be a parallelogram କ'ଣ କହିଲି ଶୁଭିଲା କି ନାହିଁ ପିଲେ କ'ଣ କହିଲି ଆରେ yes sir ଲେଖିବା এই জিনিসটা আমি কোড পাইলে এইটা যদি ইকুয়েশন 1 এতি মেনশন কর নো প্রবলেম ହେଲା କି ନାହିଁ hence AE CF is a parallelogram ନା ବୁଝି ପାରିଲନି ଆରେ तो parallelogram हेले हमें एटू कोन पाइबा इट इंप्लाइज हम लिखि परिबा तार बाकी अदर पेयर ऑफ साइड तो ले इक्वल उस पैरेलल बाकी पेयर ऑफ साइड की दैट इज AE और CE समझ कि नहीं ओके तो लिखिबा इट इंप्लाइज AE सॉरी AE ना सॉरी AF
AF तार लेंथ भी इक्वल इज इक्वल टू CE and AF parallel to CE. Any problem? अरे पिले ଏଟାକୁ ଏଟାକୁ ଦେଇଦିଅ ଇକ୍ୱେସନ୍ 1 ଏଟାକୁ ଦେଇଦିଅ ଇକ୍ୱେସନ୍ 2 ଏଟାକୁ ଦେଇଦିଅ ଇକ୍ୱେସନ୍ 3 ଶୁଭୁଛି ନା ଛୁଆ? Yes, sir. Yes, sir. ଏତିକି ପାଇଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ କରିବା? ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିଗଲେ ଏଇ ଲାଇନଟା ଆ ସହିତ ପାରାଲେଲ ବୋଲି, ଏତିକି ଆମର ଦରକାର। ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? ଆମେ Yes, ଜାଣିଲେ sir. ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଲାଇନଟା ଆ ସହିତ ପାରାଲେଲ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ କାମ କରିବା। କ'ଣ କୋଉ କାମ କରିବା? ଇନ୍ ଏଇ ଯୋଉ ୟେଲୋ ଟ୍ରାଙ୍ଗେଲଟା ନା କ'ଣ? CDQ। ବେ ପ୍ରଜ୍ଞାନ CDQ ହଜିଗଲୁ କି ବେ? ହଁ, ଇନ୍ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ। ବେ ଛୁଆମାନେ ତ କେହି ରିପ୍ଲାଏ କ'ଣ ପାଇଁ ଦଉନା? In CDQ triangle, in triangle CDQ. এই triangle CDQ triangle টা হচ্ছে কোন yellow triangle টা সেটি দেখো নোটিস করো যদি AF parallel to CQ হলে তাহলে আমি কই পারিবা FP parallel to CQ হবে না নাই? Yes, sir. অনিশ্চিত লিখে আছে এই triangle FP parallel to CQ বুঝছি কি নাই? এটা কাহি কিলা যেহেতু देखो जेहेतु F parallel to CE होची A parallel to CF. ସେଥିପାଇଁ ହେଲା इन इक्वेशन 3 मेंशन कर देले सब सिस्टमैटिकली सब मेंशन करले कोन हबो ना एग्जामिनर गोटे मार्क काटी परिबनी। FP parallel CQ काहे गब हम तो एपन तो मिड पॉइंट ये बाहरिनी आ थरे कह कोन कहूछु FP parallel to CQ काहे गब आ तो ये फिगरटा देखेले एफपी काहे कि सीक्यू से पैरेलल हबो एटा Yes, sir. एटा आसे काहे पैरेलल हला ए कहूछु ना Yes, sir. मु आडु के Also पूर्व parallel मु आडु के पूर्व प्रूफ करलिबा एई जो टोटल बड़ लाइन टा आसे पैरेलल बोली जानि पैलु नी Yes, sir. आगे हम FP parallel CQ हेले तो FP रो मेजरटा तो CQ से तो इक्वल हबनी इक्वल न हो आर लेंथ रा आसे इक्वल न हो बट एटा आसे पैरेलल ना नहीं। हां सर Yes, एटा sir. बुझियला अबे हमें एइटे बा टोटल ए जो ट्रायंगल टा टोटल ऊपर मु कोन करली এই যে এইটা কোয়াড্রিলেটার আমি প্রুভ করলে না এটা প্যারালেলোগ্রাম বলি parallelogram. Yes, sir. তো সেই কনসেপ্ট অনুসারে এটা কোন ହେଲା এই যে লাইন সেগমেন্টটা আছে তো বর্তমানে ইকুয়াল ହେଲା কি নাই ଆଉ প্যারালেল ହେଲା কি নাই প্যারালেলোগ্রাম ର যেহেতু এইটা আছে তো প্যারালেল ଅଛି তো obviously এইটা ବି আছে তো প্যারালেল হবে না নাই আমার Yes, লেন্থ sir. ইকুয়াল ন হই পারে বট সে প্যারালেল হবে না নাই Yes, sir. আমি বুঝি পারলুনি Yes, এই sir. লাইনটা आ सहित पैरेलल हबो त लेंथ इक्वल न हो हमर लेंथ से इक्वल से कोन काम की पैरेलल से काम तो এই ट्रायंगल रे एफ जानि जे में मिड पॉइंट एटा आ सहित पैरेलल तो सीधा 8.9 थ्योरम पकेबू तो ऑब्वियसली कोन हिजबो এই जो पॉइंटटा डी क्यू रो मिड पॉइंट हबो ना बुझिलेनी Yes, sir. बुझियला. तो लिखिबो से एफ पैरेलल टू सी क्यू आ कोन देजी दैट इज तोर सी एफ is equal to df ହେଲା लिखिबो जेहेतु गिवन f मिड पॉइंट ऑफ cd ना बुझी पारलनी कोन Yes, जानले sir. हमें एटा आ सहित पैरेलल f टा होची यार मिड पॉइंट तो ऑब्वियसली अकॉर्डिंग टू सीधा ए थ्योरम रे लिखिबो according to theorem 8.9 the converse according to converse midpoint theorem बुझले ना छुआ एतिक लिखिलो एतिक लिखि सला परे सीधा लिखिबो इट इंप्लाइज से जो अदर साइड को बाइसेक्ट करिवो सो अदर साइड केते दैट इज dp is equal to pq एनी प्रॉब्लम एटा दे इक्वेशन 4 Yes, sir. सरला नहीं
ଯେମିତି ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ରେ ସବୁ କନସିଡର କଲ ଠିକ ସେମିତି କୋଉଠି ସିଡି କ୍ୟୁ ରେ ଯେମିତି କଲ ଠିକ ସେମିତି ଆଉ ଗୋଟେ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ କରେ। ସେ ଟ୍ରାଙ୍ଗେଲର ନାଁ କଣ? କଣ ସେ ଟ୍ରାଙ୍ଗେଲର ନାଁ? ସିଡି କ୍ୟୁ ପରେ ବର୍ତ୍ତମାନ କୋଉଟା କରିବା? ଏ ବି ପି। सर कौन सर एपीबी ଏ ବି ପି ଲେଖ ସେଠି। এটা এই ପିକ୍ଚରଟାକୁ ନେଇ ଆସେ ବେଟର ହବ। ବାରମ୍ବାର ଉପର ତଳ କି କରିବ। ହେ ତେରିକି କଣ କହିବୁ କହନି। ପିକ୍ଚରଟା ମୁଁ ରଖିଲି ଏଠି ହେଲା ଲେଖିବା ପାଇଁ। ହଁ ଏଇଟା କୋଉଟା ଏବିପି ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ନାଇଁ କି? ଏବିପି ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ବୋଧେ କୁହ। ଯେହେତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେ ଏଇ ଲାଇନଟା ସହିତ ପାରାଲେଲ ଅଛି, ଓବିୟସଲି ଏଇ ଲାଇନଟା ସହିତ ପାରାଲେଲ ହବ ନା ନାହିଁ? Yes sir. ଆରେ ତ ସେ ଲେଖିବା Yes ଏଠି sir ହବ। କଣ ଲେଖିବା? EQ parallel to AP ଯେହେତୁ AF parallel to C ବୁଝି କି ନାହିଁ? ଇକ୍ୱେସନ 3 ଲେଖା ହେଇଛି, ମେନସନ କରାଯାଇଛି। ଏବଂ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି AE is equal to BE ନା ବୁଝିପାରିଲନି? Yes sir. ତ ଗିଭେନ ଦେଇଛି এটা হলো E মিড পয়েন্ট অফ AB ଆମକୁ ଗିଭେନ ଅଛି ଏଠି। तो लिखिए it implies according to converse midpoint theorem the line drawn through the midpoint of the side triangle of one side of a triangle parallel to the other side that bisect the third side ହେଲା से लाइन टा एक्चुअली बाइसेक्ट करियो थर्ड साइड को ताने এই जो लाइन टा बाइसेक्ट करियो एटा को सोच कोटा करियो सॉरी हां ताने सॉरी এই जो लाइन टा बाइसेक्ट करियो এই लाइन टा को ताले कोन BQ = PQ सुबुझी कि नहीं? Yes sir. ना बुझी पारलनी? Yes sir एटा जदी ବୁଝିହେଲା। इक्वेशन 5 ହେଲା तो इक्वेशन 4 रे देखो एठी भी PQ अछि एठी भी PQ अछि तो PQ एठी DP से दसवन एठी PQ BQ से दसवन ताले कोन ला एठी हम कोन पाइले इक्वेशन 4 5 रो शुभने इक्वेशन 4 5 रो कोन पाइले छुआ हां Sir, DP equal to PQ. P equal to PQ. from equation 4 and 5 सर डीपी इक्वल टू बीक्यू we got हमें पहले DP is equal to PQ is equal to BQ तो प्रूफ एटा मु देथिले पचे देखु ना बुझ पारला ना नहीं? Yes sir. अरे ठीक ना नहीं हेगला 5 नंबरटा Yes sir. लेखा सरी Yes, ना sir. अछि बाकी कुह ସରିଲି ଗଲା। सुबुझी ना छुआ Yes sir. लेखा सरला ना नहीं? Yes sir. अरे Yes sir, यस sorry. सर सॉरी ସରିଗଲା। যদি ଅଛି କୁହ ସେଇ ପଏଣ୍ଟଟା ଦେଖେଇବେ ସେ ଇମିଡିଏଟଲି ଲେଖିଦବ। No sir, sorry. ରାତିକୁ ଦେଖ ଡେଲି ଗୋଟେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ ପ୍ରାକ୍ଟିସ କର ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? ଆମର ଯୋଉ ଏଇ ଯୋଉ ଟପିକରେ ଆକ୍ଚୁଆଲି କଣ ଆସିବ କୋଉ କଥା କହୁଛି କହିଲ? PT3 ରେ ଯାହା ସବୁ ମୁଁ ତ ସବୁ ସାରିଦେବି ଯେତେ କଥା ନାହିଁ ସାରିଦେବି ମାସ ଭିତରେ। ହଁ ଆପଣ सर्कलଟା ଆରମ୍ଭ କରିବା। सर्कल अच्छा 8:30 ପରେ ପଢିବ ନା 8:30 ପରେ 8:30 ପରେ ଛୁଆ ପଢବେ ବୁଝି କି ନାହିଁ? ମୁଁ ଫାଙ୍କା ରହୁଛି 8:30 ପରେ କ୍ଲାସ୍ କରିବା। Yes sir. ଇଭିନିଂ ରେ। ବୁଝିଲ ଲିଙ୍କ ଦେବି ସେନା ଜଏନ୍ କରିବ ରେଡି ଥିବ।
Yes, sir. ତାପରେ 6 ନମ୍ବରଟା କ'ଣ କହୁଛି ଦେଖ ପିଲେ, କହୁଛି ଏବିସି କହୁଛି ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ରାଇଟ୍ ଆଙ୍ଗେଲ ଲେଟ୍ ସି, ତାମାନେ କ'ଣ ତାର ରାଇଟ୍ ଆଙ୍ଗେଲଟା କୋଉଠି ଅଛି, ସି ପଏଣ୍ଟରେ ଅଛି, କୋଉଠି ଅଛି, ସି ପଏଣ୍ଟରେ ଅଛି, ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ? Yes, sir. ABC is a triangle right angle at C which is a line through the midpoint M of the hypotenuse AB and parallel to BC intersect AC at D। ଶୁଭୁଛି? ଦେଖ ଡାଇଗ୍ରାମ ଏଠି କିଛି ଦେଇନି ଆମକୁ, ତାହେଲେ କ'ଣ କରିବା? এইটা হচ্ছে ডায়াগ্রাম, ଶୁଭୁଛି? ତେବେ ସେ ଯାଆନ୍ତୁ তুমি ପଢ଼, ତମର ତ ଯିବାର ଅଛି, ମୁଁ ଏଇଟା କୋଶ୍ଚିନ୍ଟା ବୁଝେଇଦେବି, କିନ୍ତୁ ମୋତେ ସମୟ ହେବନି, ନହେଲେ ଅଧାରୁ ଛାଡ଼ିଲେ ରେକର୍ଡିଂ ଦେଖିଦେବ, ଠିକ୍ ଅଛି? ଆଜ୍ଞା Sir, लेके ତମର ଯିବାର ଅଛି କି? Yes, sir. School time alone. ଯିବ ଯେ ମୁଁ ବୁଝେଇ ଦେଉଛି, ତୁମେ ରେକର୍ଡିଂ ଦେଖିଦେବ, ଠିକ୍ ଅଛି? Yes, sir. Thank you, sir. Thank you, sir. ଟିକେ ରୁହନ୍ତୁ। ତ ଗେଟ୍ ତ ଏଠି ଗିଭେନ୍ କ'ଣ ଦେଇଛି କହିଲୁ? ଶୁଭୁନି କି? ସାର୍ ମୁଁ କହୁଛି ଟିକେ ରୁହନ୍ତୁ ଟିକେ। ଏଠି କ'ଣ ଆମକୁ ଗିଭେନ୍ ଦେଇଛି କହ? ସେ କହିଛି ଏବିସି ଗୋଟେ ରାଇଟ୍ ଆଙ୍ଗେଲ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଆଣ୍ଡ ରାଇଟ୍ ଆଙ୍ଗେଲ ସି, ତାମାନେ ଏଇ ପଏଣ୍ଟରେ 90 ଡିଗ୍ରୀଟା ଅଛି ସି ରେ, ଅଛି ଏ ଲାଇନ୍ ଥ୍ରୋ ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଏମ୍, ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? ତାହେଲେ ଏମ୍ ଟା ହଉଛି ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଦ ହାଇପୋଟେନସ୍, ତାହେଲେ ଏମ୍ ଥ୍ରୋ ଗୋଟେ ଲାଇନ୍ ରହିଛି ଯୋଉଟା କି କ'ଣ କରୁଛି ପାରାଲାଲ ଟୁ BC, ତାହେଲେ ଏଇ ଲାଇନ୍ଟା ପାରାଲାଲ ଟୁ BC ହେଇଛି, ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? Yes, which sir. that intersect AC at D, ତାମାନେ ସେ କହୁଛି M ଟା ବି ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ, D ଟା ବି ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ, ଏବଂ ଏଇ ଲାଇନଟା ଆ ସହିତ ପାରାଲାଲ ଅଛି, ଆମକୁ କହିଛି, କହୁଛି ଶୋ କର D, ଆଚ୍ଛା କହୁଛି intersect at C, ସି କୁ ସେ ଇଣ୍ଟରସେକ୍ଟ କରୁଛି, ବାଇସେକ୍ଟ କରୁଛି ବୋଲି କହିନି, ଆମକୁ ପ୍ରୁଭ୍ କରିବାର ଅଛି ଏଇଟା ଆ ସହିତ ବାଇସେକ୍ଟ କରିବ, ହେଲା କି ନାହିଁ? ଆଉ କ'ଣ କରିବ ନା MD ଏଇଠି 90 ଡିଗ୍ରୀ କରିବ, ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? Yes, sir. এবং এইটা CM ইজ ইকুয়াল টু MA ইজ ইকুয়াল টু হাফ AB হব, এটা আমি প্রুভ করিয়া, এটা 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 কি মিড পয়েন্ট থিওরম রা ଅନୁସାରେ ଲେଖି ହେଇଯିବ। কোন লাউথরে ମାନେ D is the midpoint of AC, ସେଟା ତ ଡାଇରେକ୍ଟ ଥିଓରମ ମାନେ ପକେଇଦେଲେ ହେଇଯିବ। থিওরম পকাইলে কেমতি হব? হ্যাঁ ডাইরেক্ট থিওরম রা হবে, এক্স্যাক্টলি, হ্যাঁ ঠিক কথা। তো MD ইকুয়াল টু প্যারালাল হবে নাকি? যেহেতু এইটা এই লাইনটা আসে তো প্যারালাল আছে, এইটা 90 ডিগ্রি, তো এইটা भी সেমতি হবে নাকি করেসপন্ডিং অ্যাঙ্গেল অনুসারে 90 ডিগ্রি হবে নি? তো যাহা যা গিভেন ଦେଇଛି ଆগে ଲେଖେ, ତାପରେ ଦେଖିବା କଥା ହେବା। ଗିଭେନ୍ କ'ଣ ଥିଲା? ସି ହଉଛି 90 ଡିଗ୍ରୀ ନା ନାହିଁ? Yes, sir. ସି ଆଙ୍ଗେଲ 90 ଡିଗ୍ରୀ ଆମକୁ ଦେଇଛି, ଆଉ ଦେଇଛି ଏମ୍ ଇଜ ଦ ହାଇପୋଟେନସ୍ ଅଫ, ଏମ୍ ଇଜ ଦ ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଅଫ AB, ଆର ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ହେଲା, ଲେଖେ ସିଧା ଲେଖେ, ଏତେ ବେଶୀ ଲେଖେ AM ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ BM, BM ସିଧା ଏଟା ଲେଖେ ଦେଇ ଗିଭେନ୍ ଦେଲା ବାସ୍। ଆଉ କ'ଣ ଦେଇଛି? ଏବଂ ଦେଇଛି ଏଇ ଯୋଉ ଲାଇନଟା MD ଟା ଯୋଉ ପାରାଲାଲ ଟୁ BC ଦେଖାଉଛି, ଦେଇଛି which is the line, ଯୋଉ ଲାଇନଟା ଯାଇଛି M through ରେ ହେଲା, that is parallel to BC ଆମକୁ ଦେଇଛି ସେ ଲାଇନଟା, ତାହେଲେ ଆଉ କ'ଣ ଥିଲା ଏଠି? MD parallel to BC, ଶୁଭୁଛି କି ନାହିଁ? ଏଠି parallel to BC କୋଉଟା ନା M through ରେ ଯୋଉ ଲାଇନଟା ଯାଇଛି ସେ ଲାଇନଟା parallel ଅଛି, ଏତିକି ଆମକୁ ଗିଭେନ୍ ଦେଲା ବାସ୍, ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ? ତାହେଲେ ପ୍ରୁଫ୍ କ'ଣ କରିବା? ଟୁ ପ୍ରୁଭ୍ କ'ଣ ହବ? ଶୁଭୁନି କି? ଆଜ୍ଞା ଏ ତିନିଟା ପ୍ରୁଫ୍ ହବ ହେଲା, ଏ ତିନିଟା ଲେଖିଦବ ଯାହା ଦେଇଛି ସିମ୍ପଲ, ବୁଝିଲି ନା ଦେଇ?
ଏତିକି ପ୍ରୁଫ୍ Yes, ଦେବାର sir. ଅଛି। ଏଠି କିଛି ଡ୍ର କରିବାକୁ ନାହିଁ, ତାହେଲେ ପ୍ରୁଫ୍ ଆରମ୍ଭ କରିବା। ତାହେଲେ ପ୍ରଥମେ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଆମକୁ ଗିଭେନ୍ କ'ଣ ଦେଇଛି, ଗିଭେନ୍ ଦେଇଛି ଏଇ ଲାଇନଟା ଆ ସହିତ ପାରାଲାଲ ବୋଲି, ତ ସେ ଲେଖିବା ଗିଭେନ୍ MD parallel to BC ହେଲା କି ନାହିଁ। ଆଉ କ'ଣ ଦେଇଛି ନା ଲେଖିଦେବା this line is a transversal, CD ଗୋଟେ transversal, ତ ଏଇଠି ଇମ୍ପ୍ଲେସ୍ ଆମେ କହିପାରିବା BCD angle is equal to MDA angle, ହବ ନା ନାହିଁ? Yes, sir. ଆରେ ହବ। it implies କହିଯିବ MDA angle is equal to 90 degree, 90 degree. ବୁଝୁଛି କି ନାହିଁ? ଏଇଟା ହଉଛି କ'ଣ ଲେଖିଦିଅ ବ୍ରାକେଟରେ corresponding angle। ତ ଏଇଟା ଆମର ଗୋଟେ ବିଟ୍ ପ୍ରୁଫ୍ ହେଇଗଲା କି ନା, ଏଇଟା MD perpendicular to AC, ବୁଝୁଛି Yes, ନା sir. ନାହିଁ? ତ ଲେଖିବା କ'ଣ, it implies MD perpendicular to AC, second bit proved। ବୁଝିଲ ନା ରେ? Yes, sir. ତାପରେ ସିମ୍ପଲ କ'ଣ କରିବା, ଗୋଟେ ବିଟ୍ ସରିଲା ପରେ ଆରଟା କରିବା। କୋଉ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ କନସିଡର କରିବା, ଇନ୍ ABC ଟ୍ରାଙ୍ଗେଲ, ବୁଝି in triangle Yes, ABC, sir. in triangle ABC, ABC triangle ଆମକୁ given କ'ଣ ଦେଇଛି, ଆମେ ଲେଖିବା କ'ଣ ତା ସିଧା ନୋଟିସ୍ Angle କରେ, ACB equal to M 90 ହଉଛି ମିଡ୍ degree. ପଏଣ୍ଟ ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ପାରାଲାଲ ଲେଖିବା ହେଲା। କ'ଣ ଲେଖିବା, that is AM is equal to BM, ଏଇଟା ଆମକୁ given ଦେଇଛି। ଆଉ କ'ଣ ଦେଇଛି ନା MD parallel to BC, এইটা ବି ଆମକୁ given ଦେଇଛି। ତାହେଲେ ଏଟା କ'ଣ ହବ, according to this theorem, ବୁଝୁଛି କି ନାହିଁ? Yes, sir. ଆରେ according to this theorem କ'ଣ ହବ ଏଟା କହିଲୁ, ଏଇ ଯୋଉ D ଏଇ ଯୋଉ ପଏଣ୍ଟଟା AC ର ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ହବ, AD. ହେଲା କି ନାହିଁ? CD ଯେହେତୁ ABC ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଏଇଟା ମିଡ୍ ପଏଣ୍ଟ ଦେଇଛି ଆଉ ଏଇ ଲାଇନଟା ସହିତ ପାରାଲାଲ ଦେଇଛି, according to 8.9 theorem, converse midpoint theorem, this point will be the midpoint of this line, that is କ'ଣ ହବ, that is AD is equal to CD, ତା ମାନେ ଏ ନା ନାହିଁ? It implies AD is equal to CD, ହେଲା, hence D is the midpoint of AC, ଶୁଭୁଛି ନା ନାହିଁ? Yes, sir. ଶୁଭିଲାନି? Yes, sir. ସୁବିଧା। ଏଇଠି ଗୋଟେ ବିଟ୍ ପ୍ରୁଭ୍ ହେଇଗଲା ନା ନାହିଁ ଆମର? ଆରେ ତାପରେ କ'ଣ କରିବା, ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ, CM is equal to MA is equal to half AB, ନାହିଁ? ଏଥିପାଇଁ ଆମେ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଗୋଟେ କନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମେ ବି AMD ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଆଉ କ'ଣଟାକୁ ଧରିବା, AMD ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଆଉ CMD ଟ୍ରାଙ୍ଗେଲ, ଏଇ ଦୁଇଟା ଟ୍ରାଙ୍ଗେଲଟାକୁ ଦେଖିବା, ବୁଝି ନା ନାହିଁ ପିଲେ? କୋଉ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ କେବେ ନେବା, Yes, sir. ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲ AMD ଟ୍ରାଙ୍ଗେଲ ଆଉ CMD ଟ୍ରାଙ୍ଗେଲ, ଏଇ ଦୁଇଟା ଟ୍ରାଙ୍ଗେଲରେ କ'ଣ ଦେଖିବା, ବୁଝି କି ନାହିଁ? ଆଜ୍ଞା ଦେଖୁଛି। ଏଇ ଟ୍ରାଙ୍ଗେଲରେ ଆଚ୍ଛା AD is equal to CD ଆମକୁ ଦେଇଛି ନା ନାହିଁ? ଆରେ AD is equal to CD ଦେଇଛି ଆମକୁ, ଆମେ କ'ଣ କରିବା, এইটা ଆମକୁ 90 ଡିଗ୍ରୀ ଜାଣିଛନ୍ତି, এইଟା ଗୋଟେ କ'ଣ, ସେଟା ଗୋଟେ କମନ ଲାଇନ୍, ତାହେଲେ এইটা ଆ ସହିତ ଇକ୍ୱାଲ, এইটা କମନ ଲାଇନ୍, ଏଇ ଆଙ୍ଗେଲଟା ଆ ସହିତ ଇକ୍ୱାଲ, ତାହେଲେ କ'ଣ ହବ, ଏଇ ଯୋଉ ଦୁଇଟା ଟ୍ରାଙ୍ଗେଲ, ଶୁଭୁନି କି?
कॉन्ग्रुएंट हो कि नहीं लिखिए से इन सीएमडी एंड एएमडी ट्रायंगल लिखिबा इन ମୁଁ ତ କଂଗ୍ରେସ କହୁଛି कोन आउथरे କନଗ୍ରେଣ୍ଟ କରୁଥିଲି ए ट्रायंगल ले हमें कौन जानले एटा दे इक्वेशन 1 दे दियो AD is equal to CD from इक्वेशन 1 रे हमें जानले एटा हला कि नहीं आ कोन जानले AD equal to CD से आ कोन अछि हां भाई सुबने ସାର୍ की ଆଉ ଅଛି ଦେଖାନ୍ତୁ ଟିକେ ସେ ଯୋଉଟା हां से एंगल तो 90 डिग्री गोटे कोन CDM CDM is equal to ADM is equal to 90 डिग्री हला कि नहीं एटा दे इक्वेशन 2 टा दे दियो एटा हो इक्वेशन 1 तो एटा हो इक्वेशन 2 रो हम जानले एटा हो दे इक्वेशन 1 कोटा एटा जो 90 डिग्री प्रूव करि छै एटा बुझ यस सर सर एमडी इक्वल टू एमडी हबो आउतरे एमडी इक्वल टू एमडी भी हबो हां कॉमन लाइन पा एटा एटा कोड पहले इक्वेशन सर अपन तो देखना हां आउ एमडी इज इक्वल टू एमडी वन साइड ताले हम कोन कहबे इट इंप्लाइज कोन जीवो CMD triangle congruent to इट इंप्लाइज C रो होची A M रो होची M D रो होची D लेकिन नहीं अकॉर्डिंग टू साइड एंगल साइड कॉन्ग्रुएंस क्राइटेरियन सुन नहीं अरे यस सर यस ए सर ए क्राइटेरियन अनुसार से कोन जे कॉन्ग्रुएंस हे गेले तो कॉन्ग्रुएंस हे गेला परे वर्तमान हम कोन करे इट इंप्लाइज कोन होबाटा CMD जदी हे गेला कॉन्ग्रुएंस टू MD ताले कोन जीवो CM is equal to एम AM. इक्वल टू एम CM is equal to AM तो देछि हमको CM is equal to AM है कि नहीं is equal to half AB पुनी कहै छी हबो कि दिस इज गिवन देछि बा M is equal to AM हो छी AB रा मिड पॉइंट बुझे कि नहीं हां एटा को दे दे इक्वेशन Yes, sir. 3 तब लिखियो गिवन AM is equal to what BM ना बुझ परलुनी एटा हम गिवन अछि यस सर बुझिए हला that is equal to AB by 2 it implies जेहेतु एटी M हो जी AB by 2 এবং AM equal to CM it implies AM is equal to CM is equal to AB by 2 এটা হচ্ছে থার্ড বিট প্রুভড না বুঝি পারলেনি यस सर बुझिएला यस सर बुझिएला सॉरी एक्सरसाइज है आज्ञा तो टोटल एटी को चैप्टर 8 सरी गेला क्वाड्रिलेटरल सरी गेला हला की तमे जे अदर कोड क्वेश्चन पाउछ सेम थ्योरम पकई प्रूव करिवो बुझिला नहीं अरे यस सर डाउट हला पचारिबो